आप जम्मो संगवारी मन ला आज बिहनिया के जय जोहार, राम राम। त कइसे हो संगवारी हो? आशा करत हूँ सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तोहर घर परिवार के मन बने बने होही। त संगवारी हो, हमर डहर एदे बदली ह नी छट पात हे। तुहर डहर के अभी कइसना मौसम हे? घाम तो करे हे अभी बढ़िया, लेकिन संझा जुवार होथे त पानी बादर आ जाथे। अउ एदे परो दिन के लावल जोंढरी नी खा हवे, त एदे सलियाय टाइप हो गे हवे। त एला आज एदे भूंजब तहाँ खाबो। संगवारी हो, आज टूरा ह पहली बार बारात नहीं जात हे, नहीं तो बारात नहीं लेगे त रोए असन करे हन। संगवारी हो, एदे मोर पीछू साइड देख सकत हा, बोलेरो ह सजत हवे। हमन जात हन बारात। कौन गांव जात हन यार? बेलतरा बरभाठा। त आप मन भी जाना चाहत होइहा त आ जावा। एक ठो पिकअप हवे, एक ठो बोलेरो हवे, अउ एक ठो इको हवे। ए दे मतलब बोलेरो के ड्राइवर मन अपन सजावट ल शुरू कर डाले हवे। अउ सहायक में दे रावत जी, ठाकुर जी हवे, देख सकत ह। आप मन ल भी डेकोरेशन करवाना होही इसने बोलेरो, स्कॉर्पियो जो भी ली, त फिर बोलिहा मोला, फिर मैं नंबर देहूँ। त संगवारी हो, एहर हमर गांव के चौथैया बारात हे ना रे? हमर गांव के चौथैया बारात हे। अउ जेन शादी होत हे, तिहा घर के लड़का के आखिरी बिहाव हे, काबर कि दू भाई रहिन, नहीं, लड़का मन के, अउ फिर दो जने भांची बांच जही शादी करे लगभग ह, अउ टूरा पीला मतलब लड़का मतलब पूरा हो जही। त अभी तो दूल्हा राजा मन तैयार होवत होही, जैसे ही एला तैयार हो लेही तहाँ मड़वा डेरा डहर लेगही ड्राइवर बाबू ह, यह ड्राइवर हे। फिर जाबो हमन, हमन पिकअप म जाबो, हमला एमा परमिशन नहीं हवे। संगवारी हो, देख सकत है दे हमर बोलेरो सज चुके हे, एमा दूल्हा राजा मन बैठे। फटाका भी उधर फूटत हे, देख सकत है किसने तैयारी करे हैं ड्राइवर मन। एक भांवर ला घुमा के देखत हूँ। देख सकत है, आप मन के साइड इसना सजात है कि नहीं? ए दे दूल्हा बाबू के नाम है प्रकाश, और जेन दुल्हन बनही तेखर नाम है रीना। ए प्रकाश मतलब मोर भांचा है, मोर भांटो के बेटा है। संगवारी हो, एदे देख सकत हा, मोर भांचा मन फटाका फोरे बर रेडी होवत हवे। पन्नी म हवे फटाका, तेला निकालत हवे। हाँ, एदे टॉप टाइगर के फटाका रखे हवे, देख सकत हा। हेलो।